बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी ख़लक़स्समावाति वल अर्ज़ वजअलज़्ज़ुलुमाति वन्नूर सुम्मल्लज़ीन कफ़रू बिरब्बिहिम यअदिलून। हुवल्लज़ी ख़लक़कुम मिन तीन सुम्म क़ज़ा अजला वअजल मुसम्मन इंदहु सुम्म अंतुम तमतरून। वहुव अल्लाहु फिस समावाति वफिल अर्ज़ यअलमु सिर्रकुम वजहरकुम वयअलमु मा तक्सिबून। वमा तअतीहिम मिन आयतिन मिन आयाति रब्बिहिम इल्ला कानू अन्हा मुअरिदीन। फ़क़द कज़्ज़बू बिल्हक़्क़ि लम्मा जाअहुम फसौफ यअतीहिम अंबाउ मा कानू बिही यस्तहज़िऊन। अलम यरौ कम अहलकना मिन क़ब्लिहिम मिन क़ौमिन मक्कन्नाहुम फिल अर्ज़ि मा लम नुमक्किन लकुम وأرسلنا السماء عليهم مدرارا وجعلنا الأنهار تجري من تحتهم وجعلنا الأنهار قوما آخرين صدق الله العظيم। हर तरह की तारीफ खुदा ही को सजावार है जिसने आसमानों और ज़मीन को पैदा किया और अंधेरा और रोशनी बनाई। फिर भी काफिर और चीज़ों को खुदा के बराबर ठहराते हैं। वही तो है जिसने तुमको मिट्टी से पैदा किया, फिर मरने का एक वक्त मुकर्रर कर दिया और एक मुद्दत उसके यहाँ और मुकर्रर है। फिर भी तुम ए काफिरो खुदा के बारे में शक करते हो और आसमान और ज़मीन में
وہی ایک خدا ہے، تمہاری پوشیدہ اور ظاہر سب باتیں جانتا ہے، اور تم جو عمل کرتے ہو سب سے واقف ہے۔ اور خدا کی نشانیوں میں سے کوئی نشانی ان لوگوں کے پاس نہیں آتی مگر یہ اس سے منہ پھیر لیتے ہیں۔ جب ان کے پاس حق آیا تو اس کو بھی جھٹلا دیا، سو ان کو ان چیزوں کا جن سے یہ استہزاء کرتے ہیں ان قریب انجام معلوم ہو جائے گا۔ کیا انہوں نے نہیں دیکھا کہ ہم نے ان سے پہلے کتنی امتوں کو ہلاک کر دیا جن کے پاؤں ملک میں ایسے جما دیے تھے کہ تمہارے پاؤں بھی ایسے نہیں جمائے، اور ان پر آسمان سے لگاتار میہ برسایا اور نہریں بنا دیں جو ان کے مکانوں کے نیچے بہ رہی تھیں، پھر ان کو ان کے گناہوں کے سبب ہلاک کر دیا، اور ان کے بعد اور امتیں پیدا کر دیں۔